जानता नहीं। आज एगो लड़का हमसे पूछलस कि चाचा तू बड़ा भोजपुरी भोजपुरी चिल्लाता रह, ई भोजपुरी का है? यो एहू के कुल बतिया तो हिंदिए की तरह बुझाला, हिंदियों वाला लोग समझ लेला, सभे समझ लेला। हमको नहीं रे बाबू, भोजपुरिये में से न निकलल हिंदी हो। हिंदी कोनो अलगे भाषा थोड़े, हिंदी भोजपुरिये में के निकलल हो। आ तहके भोजपुरी बुझाई नहीं बेटा, भाई तनी पढ़ लिख आगे बढ़, आ तनी उमरिया तहार और ढली तो भोजपुरी बुझाई। भोजपुरी तहार बाबा परदादा दादा के भाषा हो। ही बाबू भोजपुरी तारी खातिर आशीर्वाद हो, वरदान हो भोजपुरी तारा खातिर। कहता ई कौनी है तो समझौले के ओके कैली हम प्रयास। लड़का बा कितना बुझता, तो हम कहनी है कि ये लगनी है सोचे कि अब लड़का पूछता सन कि ये चाचा भोजपुरी का हो। अब लड़कन से कहा था, जो नौका पढ़ाई चलता इनमें लड़कन से कहा था कि बाबू तनी 108 गो तनी गिन के ले कोनो दाना एगो मंत्र जाप करब, माला नाई बा, चाहे 51 गो ले आव। कहतन सन लड़का पापा 51 किसको कहते हैं? तो के कहे पड़ता 51। अब वो लड़का भोजपुरी के का जानी, भोजपुरी के उहे जानी जे दर दर ठोकर खैले बा, गीत पुरनका गैले बा, कबो खेते कबो बारी गाय भैंस चरैले बा। आ उहे जानी भोजपुरी के जे महिया रोटी खैले बा, उ का जानी भोजपुरी के जे बर्गर चाउमीन खैले बा, जे दर दर ठोकर खैले बा आ गीत पुरनका गैले बा, उहे भोजपुरी के जानी। तो चली फिर भेंट हुई, ठीक बा, नमस्ते।